जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अनिल, हा। ज्ञानी ज्ञानी महाराज आयच। हा, हा। ज्ञानेश्वर महाराज लखन चलगो, ज्ञान गुरुगमे ज्ञानदेवा लादले, दिले माझ्या हाती। वा, वा, वा। जरा जरा मळोच परसा। हा। फोन वटाई वटाई हिंडच। हा, हा। हा। ए भाई, तमाशा फरजाई। हा। आज तो तंत सभा थोडा याळी छो। हा। आज रतन पेशेन मळोच। हा, हा। तो तमेन काही कमी काम छ काय? हा। परबाती 6 कती 9 ताई तमार ड्युटी छ आता, हा। काम छ। हा, हा। आज तन बेस पण कच। हा। हो, ठीक आहे। हा। बोलो मत, बोलो मत। आणि हा। मरग लागलो, मरग। हा, लागलो। पेरणी टाईम। हा, नी। कोबलेन वाटो। हा। एवढी पाणी छे के लागो। छे। कोबल बरकाई। बरकाई। आणि अरदास किदी। किदी, किदी। ये गामे सारू पाणी आये के लागो। हा, नी। ये गामे सारू। पाणी आये ना। पाणी आये बोलर। हा। पेलो पाणी आये। आयो। डबरा भरागे। हा। गामे माई खाली आवती डबरा भरागे। भरागे, भरागे। कोबलेर बोलेती डबरा भरागे। भरागे। पण पिळे मिटक तयार वेगे। हा, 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 हा। हा, नी। पिळे मिटक तयार वेगे। पण मिटक काय कर रे? काय कर रे? वही सोय नी, लोकूनी सोय दे। हा, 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 हा। हा, नी। म्हणजे मिटकाच आहे। हा। यही सोय नी, लोकूनी सोय दे। सोय दे। ट्रॅव, ट्रॅव प्रकारे। हा, नी। लोक आकात गे। आकात गे। लेडो छे, देडो छे का ट्रॅव, ट्रॅव कर रे छे। हा, नी। कोबलेन बला पाणी बंद कर के लागो अभी। हा। ये हमें सोय दे कोनी। हा, नी, हा, नी। कोबल डबल बरकाई। बरकाई। अन वन की। हा। आप 15 एक दन मत आजो कला। आजो मत कला। डबरा सुका गे। सुका गे। मिटक छेन के हानू रे जको हानू पड़ गे। हा। चिते पड़ जाव छे। हा, हा। और हातेन खेळ छे। हा, हा। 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 तम काई बको छो। हा, नी। काई को छो। हा, नी, हा। आ तमार केदी काई मछे। काई नी। वो खेळ वेगळो छे। हा, हा, हा। सूत्रधारी सूत्र करी। कसं तू बोलत तसे पारता। ए अर्जुना, हा। ई मार खेळ जर मनक्यान कळ जाव के लागो, हो। ये से मनक्या देवे जावा। हा, नी, हा, नी, हा। ये से मनक्या देवे जावा। अन तम जरी केते मनक्या देव छे, हा। तो मनक्या चोरी करेवाळा कोनी। कोनी। मनक्या बलात्कार करेवाळा कोनी। कोनी। मनक्या केरी खून करेवाळा कोनी। कोनी। ये बात का कळेनी? हा। साहेब सबका बाप है, वो किसी का बेटा नहीं। बेटा नहीं। अगर वो किसी का बेटा है, वो साहेब नहीं। साहेब नहीं। हम तो से साहेब जावा। हा, नी, हा। हमें देवच केवा, मनक्या कुण केवा? हा। एम ई छे, एम ऊ छे। हा, नी, हा। सेनच कुछ नहीं आपण। हा, नी। एम काई काई छे जो। बराबर। तमार मन केम छे? कम छे। मन बार छ क माई? हा। अरे हे। बारे केता मन, माई केता मन। मन माई छे। हा। जीव बार छ क माई? हा, काई केता नी। माई छे। हा। आत्मा माई छ क बार? माई छे। तिन्ही माई छे रे। हा नी। जे माई छे? हा नी। तिन्ही माई छे। अनुभवे विषय छे। हा। जीवही माई छे, आत्माही माई छे, हा। अन मनही माई छे। माई छे। आपण या कानपुटीन मेलू छु। हा। काही दुःख जो कोण केसा। बराबर। तिन्ही माई छे नी? हा नी। कानपुटीन मारू तो ना? हा। तार मन दुखो, जीव दुखो, आत्मा दुखो, मग का? हा नी, बराबर छे। आता ज्ञान कळला काही? कोनी नी। ज्ञान कळे नी, करून बोललो छो। बोला। ज्ञान कळे नी। अधिक बात कळे जो कोण कुछ। हा नी। एक 4-4, 5-5 हजार जण मेली। हा। बरोबर? हा नी। जेदन छोरा तयार वे जो कोणी मालम छे। हा, हा। जणे माने मालम छे तो आपण काही मालम छे। काही मालम छे नी। खरं? हा बरं। येनी कळे नी। पाणी मध्ये भरेनी रे। 21 स्वर्ग, 50 स्वर्ग। हा, हा। हा, काय? हा। मर जाय तर कत स्वर्ग? मुंबई गेलो। तमार स्वर्ग कतरे जाव? कत गेस? करण बोलरो छु म। हा। हा। आवडा। आपणे जर कळ जावी ये बात, हो। ये गली गली हिंडेर गरज रे कोनी। हा, ते वेन बेजा आवडा। केरी कळेनी। पाणी मध्ये भरेनी रे। कधी कळेनी। पाणी मध्ये भरेनी रे। तेल पाणी को सारखो छे। हा। एक जाग कोनी वेळ दिनो। अब आपणे सेती हुशार कोण वाटच? कोण सर? गामेम बाळ भविष्य देखे नी काय? हाव नी, हाव नी। बाळ भविष्य देखे तो हुशार का झाली आपण? हा, काचा, काचा। पण कळच बाप पोती पुराण। हा, हा। आयका बाळ भविष्य बघायचं। बघायचं। आयका बाळ भविष्य बघायचं। बघायचं। समोर काय झालं? ते सांगतो। मागं काय झालं? ते सांगणार। मार पाहिजे गाणं काढ मग ज्ञान ज्ञान कुणी? हा। आणि मग प्रश्नही करू नये. बराबर। आयका बाळ भविष्य बघायचं। बघायचं। मागं काय झालं तेही सांगणार। तेही सांगणार। पुढं काय झालं? तेही सांगणार। हानू करो। हा नी, हा नी। गामे मिचकट म्हणजे रचत। वा, रचत नी। बोला। बोला। वाली इकडे आ। हा। वर घर कोई कोनी। रेन। मार मेलो तो। हा। हा नी, हा। घर कोई जी चटाई नाक दिनो। नाक दिनो। आणि कोर काय केलं तो? काय केलं तो? मागं काय झालं? ते सांगतो। पुढं काय झालं? ते सांगणार। शेत पुचकला। हाव नी, हाव। 100 रुपया सर। हाव नी, हाव नी। गळ्यान लेगो। लेगो। कोरेन झडको। हा, हा, हा। कोरेन मारो आणि लो। हाव नी ना। हारो गार करनाको कोरेन। करनाको। हा। हा। मग सात आठ लोगोन के। के। ए बाबा। ए बाबा। काही मनक्या छी केला। हा नी। वो बामणे मनक्यान माररो छी। माररो छी केला। वो पोती वाचेवाळेन माररो छी। माररो छी केला। तो सबो कोनी, तार गलत छ केला। हा नी, हा नी। तार गलत छ केला। गलत छ केला। अरे वो कोईतरी मांगरो छ केला। मांगरो छ। आणि दिवा दाचे केर दोन माररो छी केला। हा नी, हा नी। मार जर गलती वे केला को। तो मन 10,000 रुपया दांडो केला। बराबर। का गलती छे केला, घरे जान तू माररो छी केला। हा नी, हा नी। अरे वो को केला को मन। को। मागं काय झालं तेही सांगणार. तेही सांगणार. पुढं काय होणार? तेही सांगणार. मन केलं केला मार मुंड्या काही वेळ मग कुचू। कुचू। पण येरच पोती देखले रे मनक्या घरे न जान काही करत। बराबर। ये येना देखले रे निकला को। मायले घर पडतो कोण? हा? ये जण वाटले रे निकला को। हा, हा। ही माटी घरे कशी ले जावं? कशी ले जावं? ही थेपडच कसे घरे मार केला गेला? हा, हा। करे? अरे! करे? पूरो देश सीतान काई? हा। सती के। बराबर। आणि केर घरेर बाई? केर रामे घरेर बाई। रामे घरेर बाई छे। बराबर। पण आपणी बाई पतिव्रता रेर बाद में, हा। सेवा करेर बाद में, देवे घरेर बाई कळो कोनी। हा, हा। रावण कसे नाही काही करच। बराबर। वटाले कोनी रे? हा, नी रे। होतो तुम। हा? आणि काही? कोणच कळे नाही, तमेन काही काही कळच को। काही कळच। जेन भगवानेर पीर कच, जेन पतिव्रता कच, जेन सीता कच। हा, नी, हा। ही माटी कसे राज कोण कळो कोनी? कोणच पण काही कळच। काही कळच। हा, कळे रे। सीता सरीक बाई कळो कोनी। हा, बरं। दुसरी बात। काई सर? जेन परशुराम कच परशुराम। हा, बरं। जमदग्नी। हा। ओर याडी रेणुका। रेणुका। रेणुका मुंडी कटाई। हा, नी रे। काई कळो कोनी वा? वा, वा। वर काई कळतो कोनी। हा, नी। पण कळे देरी। पाणी मा देला भरेरी। हा, नी साहेब। हा, नी। ई लाईन तयार कीदो, लाईन तयार कीदो। हा। येन वर बोलतो पद जाय नी। हा, नी। ई लाईन ये तयार कीदो छ। हा। से लोक भली मजा। हा। पण तयार करेवाळो तो बचेन चावे नी। बराबर छ नी। वो नहीं करी कोनी। ए नहीं। बोल करे नी। काई करे नी। काईच कळे नी आपणेन। हा। जसो रंगा रेरेचा, ओसो रेणू लागो। ओसो रंगा मध्ये जसो रेरेचा। बराबर। हा। हा नी, हा। ते नी काई कळे नी। वावरेम टोपरे जको सवार निकळतो, जको निकळे जको कळे नी। हा, हा। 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 फक्त पोथी वाचे, पुराण वाचे, वाचे नाना परी। नाना परी। मग या घरात घुसला हरी, याले काढाव कोण्या परी। वा, वा, वा। एम हरी छ नी? हा नी। पण डॉक्टर लोक कधी ऑपरेशन करो छ। बराबर। आबाज महाराज को। हा। आता जीव छ कला। हा। पण आता जीव आता काढो वेगा तर जीव तो कटाय रे। हा, हा। भजन देव छ बा। हा। ऑपरेशन तो डॉक्टर कतेरी करो। कतेरी करो। डॉक्टर तो दिसान चाव। हा, हा। खेनी करेरी। पाणी मा तेला भरेरी। चुतिया बणाय भक्कम बात छ। हा। एक छोरा 12वी शिक मेलो। शिक मेलो। काम धंदो काही वे नी। हा। पण शिक मेलो। हा। वाया करला, हाट बाजार बजेट छे। छे नी, छे नी। जना अब हाट को करू लागो। हा। रघु हुशियार। हा। वो काई कीदो? काई कीदो? खालीच पुडी बांध लीदो। हा, हा, हा। वो पुडीम काई? छेच नी। खालीच पुडी बांध लीदो। बांध लीदो। आणि हाटेम मेल लीदो। हा। लोक पूछ, का है बेटा म्हणे? हा नी। काका, माशा मारायचे औषध आहे। बराबर। काही को? माखी मारे औषध छ कला। माशा मारायचे औषध आहे म्हणे। बराबर। म्हणजे असो डोकरा 10 पुडी, पाच पुडी, छ पुडी हम लेगे। लेगे, लेगे। 1200 रुपया खपगी। हा। आणि एक असो हुशार म्हणजे पुडी छोडेन कीदो। हा। औषध दे घेणार पाहून काही छे नी। काही छे नी। वो केन लागो, इथं जर सोडली म्हणजे घरी मत नाही। बराबर। इथं जर पुडी सोडली तर माझ्या घरी मरणार नाही कला। बांध लीदो। बांध लीदो। असो डोकरा बाटी खायन बेटो। हा। अन माखी वेगी। वेगी। वो ध्यान आगो। हा। ए छोरी। ए छोरी। अरे मग पुडी लाईन गेला माखी मारे। हा नी। वो पुडी काढ गेला छोडून दे। दे, दे। वो काहीच छे। हा। भजने काहीच छे। हा नी। पण लख मेलो तो। लख मेलो तो। औषध तो छे। छे। पण लख मेलो तो। हा। उजव्या हाताने जेवण करायचे। बराबर। डाव्या हाताने माशा मारायचे। हा, दी ना? माखी मारे भजन काही कामेर छे। हा। हा, हा। हा, हा। मग धडधडी तू महान करू तू शे बरोबर ता। हा। मार खेळ कोण जर आव जावं। हो। ज्याची पदरी त्याला इतरांना साजे। साजे। संताला उजमे आत्मसुख। आपण संत से दिसावता पण छा काय? छेनी, छेनी। दिसावता पण छा काय? छेनी। पण ज्याची पदरी त्याला इतरांना साजे। साजे। संताला उजमे आत्मसुख। आत्मसुख घ्यायला गुणा ज्ञान यामी जावटी करू नका। करू नका। वो खेळ आपण ते आहे नी। आहे नी, आहे नी। अरे रामराव महाराज कदा तरी साल भुको रेगो। हा नी। आपण एक जण भुके रे तांदळी ठोकाचा। बराबर। बस कु काही देव साहेब। हा नी। जेर काम जेर दिनो भगवान। बराबर। कारण वर बद्दल बोलरो छु मा। हा, हा। ये बोल लीदो मा। हा। ये विकर विक्रम देख लीदो। हा, हा। ये कधीच काही लाभ कोनी। हा। रात आध्यात्मिक बोलावं म्हण क्या? हा। वो त्रिकुटी बळगी, झिरकुटी बळगी, नाभी कमळ बळगो, श्यांग आहे मजा। हा, होती रे। कोणी बाई डोकरा खूप मालम चाहिए, जिनका त्रिकुटी कुठे जावं पण। हा, हा, हा। से बोला खेळ छे। बराबर। आणि खेळ कसो जमून देखला। कसो छे? अरे तिथे पण दुसरंच बात छे। हा। जर आपण प्रश्न केले, किदे? इंडा मोठो कुकडी मोठो? हा। काहीच घेतो नाही। काहीच घेत नाही, इंडा मोठो घेत नाही, कुकडी मोठो घेत नाही। इंडा मोठो कर। हा। म्हणजे इंडा कधी द्या? कुकडी, हा नी। कुकडी मोठ। कुकडी कधी दे? कुकडी कधी दे? हा नी, हा। हेच बात करो तो काही नाही। बराबर। वर बात करणी। हा नी। बराबर बात करणी। हा, बराबर। हा। पोथी वाचेवाळ छो। हा, हा। तमेन 6 महिना चान्स। हा। रगे रगे ईना वेगो। हा। बगलारो ईना कुण देगो। बगला ईना 6 महिना ताणी को मन। हा, हा। महाभारतेम को, हेट को, ऊपर को, हा। सबे पर को, कधी तरी लगावा मरा। बराबर। चलो, थे। हा। आप सगळा लोक चाहता। हा। हे हम सगळे चार भाई छा। बराबर। हम सगळे चार भाई छा। ती भाई तो एक रगेर रा। हा। याडी बाप तो वोच। हा। इथे ओळखे। बराबर। रगे रगे हरी मूर्ती घर। आहा। शेर आला नकाशा दो। जेर खेळे जे ना आज बाबू। हा, बरा। अब आवडा जे नानक्या संख्या। हा। 6 महिना, 12 महिना। हा, हा। घोडा म्हणजे कोणता मेन मालम। मालम। कुकडी रमचो। हा। 12 बजे और नाही। हा, हा। गोड्या गोड्या चाले लगदा। चालेल, चालेल। बोला नाही खालाच। खालाच नाही। चारी टाइम उपरी करत। उपरी करायचं। खरी नाही। हा। छचिया रमणो। हा, हा। आणि 70-80 वर्षे डोकरी काही रमाडे रमण। हा, हा, हा। पोत पोते। हा। जो कोण डोकरी टेस खाली। काय की? बेटा। बेटा। एक जण तारा रमूच कला। हा, रमू म्हणजे रमू कला। डोकरी रो छोरा रमू सारखो बी येते। कसे नाही आहे? नऊ नानक्याच। हा, नाही। कोलाडी खालच। खालच। वडे उचालच। चालच। आणि उपरी टांगल। हा, नाही। वर वन जम। हा, नाही, हा। जो कोण डोकरी टेस खाली। हा। तारा रमूच कला। रमू म्हणजे रमू कला। बेटा वा डोकरी। हा, वा। जमी आहे वन। कशाने जमी? डोकरा खेंद्यान चलो गो। चलो गो। आणि डोकरी छोरा जगन रमी। हा। छोरा गोड्या गोड्या चालो। चालो। डोकरी चाले लगी। हा, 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 हा। होतराम डोकरा चष्मा बुलालो। हा, नाही। आय डोकरा काय? आय। देखो तो डोकरी काय गोड्या गोड्या चाले। हा, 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 हा। डोकरा वाटो पेट मेट दुखरो बी। हा। गोड्या चाले। चाले। घडी बसी आणि डोकरी। हा, नाही। छोरा कोलांडी खातो, डोकरी कोलांडी खाली। हा, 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 हा। अरे बापरे, डोकरी पेट तोडी खारोच का? हा, नाही। आणि छोरा काय किदो? काय किदो? नान जालो छोरा। हा, नाही। चारी टांग ऊपर किदो। किदो। डोकरी किदी। हा, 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 हा। डोकरा गेला मग घरून जना हे धंदा करी। हा, नाही। 2 किलो हांगा आहे। हा। कारण जेर खेळ जेर जमत मारधाड देख करन देखो खटाक महाराज मुंडे पड गे। हा, नाही। वो खेळ बोलो छे। हा, हा, हा। तार मनेरो काही छे नाही। छे नाही, छे नाही। तारे बदन रो काही छे तारे हातेरो। दयावाणी खेळ सवरे मातेरो। वो खेळ छे। हा, नाही, हा, नाही। हा। हा, हा। नाही तो मास्तर मास्तरच पडो तर ओर हातेम शिकावा कलेक्टर वेगे। बराबर। होती भागो कोणी? कोणी? गावडीन दूध देखे। हा। शेळीन देखे। देखे, देखे। बाईन देखे। हा। गदी घोड्यान देखे। देखे, देखे। पक्षीन दूध देखे काय? पक्षीन कोणी देखे? देख वो खेळ बजा। वा! रंगे रंगे रो पक्षी दे। पक्षीतून फोन आलो। हा। वर खेळा होता आपण। आहे नी, आहे नी। आपण आपण मने काही करी करी। हा, बरोबर। समज नाही। जमेनी। ये नंबर वागायला कसे? हा। आज म्हणून देखलो म्हणे। हा, बरा। पक्षीचं पक्षी। बराबर। आणि वर बालबच्चा दूध पिऊ छे। पिऊ छे, पिऊ। ई खेळ तार से मारो। हा, ओरोच छे। ओरोच छे। बराबर। अरे वर मुन्या आपण काही कळे नाही। कळे नाही, कळे नाही। जशा परी ठेवे, तशा परी रावे, कौतुक पावे संचिताचे। संचिताचे। तार संचित, मार संचित एक छे। बराबर। तार संचितेम काही छे, मार संचितेम काही छे। हा, हा, हा। ई वर खेळ छे। हा। अरे शेवट खेळवा गेलो तो। एकाच टका पाणी। बराबर। पाणी कमीच काई? हावनी, हावनी। आणि 29% धरती छ। धरती छ। अतरा पाणी छ। छेनी, छेनी। अतरा पाणी छ जे अंदाज छेनी। छेनी, छेनी। वो पाणी खारो करना पडो। बराबर। समुद्र पाणी। हावनी, हावनी। खारो करना को कळो करेर कामी छे। छेनी, छेनी। ई खेळ छे। हावनी, हावनी। आपण एक दन भुके रेगे। हा रा। एक दन उपास पकड़े तो आपण जमेनी। जमेनी, जमेनी। जे दन तम कने नाशिक जायो। हा। खेळ वर खेळ। हा। नाशिक जाय तो 5-5 हजार वर्षेर लोक। हा। वो समुद्रेम छ। बराबर। अन तम बुडीज मारन देखो, माथळी कनात गल जावो तमे। हावनी, हावनी। माथळी तमे गल जावो। आणि वो 12 वर्षेर बेटे छ। हा। आणि जे दन कुंभमेळा रे, वदून वदून केन कुण जावो छो, को? हावनी। खेळ केरू खेळ। हा। मै कुणी तुई केस नी। हा। पण 12 वर्षे ताणी वो समुद्रेम छ। बराबर। 12 वर्षे नंतर म्हणून तारीख काही मला। हावनी। बाटी छे, पाणी छे, घर छे, दार छे, आणि जातानी बेटे छ भाऊ। हा, बराबर। ई खेळ तार छे मला। केरी छे नी। खेळ बोरो छे। हा, हा, हा। 5-5 हजार वर्षे लोक बसले। हावनी। कुंभमेळा मध्ये लोक पूरा आवत छे, हा। मार घरे कोनी केरो। हावनी। और खेळ केरो छे मार। हा, हा, हा। कधी दरिया, कधी डुंगर। कधी दरिया, कधी डुंगर। खेळ रे खेळ। हावनी। तम जसे आखीन पट्टी बांधलो। हा। आता ते आज जाणं नाही। जाणता येईल। आंधळे लोक मुंबई फेरारच। हा। काही नाही। खेळ छ बरोबर। वर खेळ छ। हावनी, हा। तम आबार आखी वात छो नी। हावनी। जे जाणे फररे छो नी। हावनी। जसे पट्टी बांधलो ना, आता जाण दे मुंडे पुढे जाव। हा, हा। तमे कतरा आंधळे मुंबई निकालू छो। बराबर। मुंबई काही पटार जागा छे। छेनी नी। ऊ छ वर खेळ। हा, हा। कारण वर मुंडे आंग बोलू नी। हावनी, हा। हा, आपणो खेळ आपण काही करतो रो कोनी। बराबर। वर खेळ काही जमत छे। जमे नी रे। हा। हा। एम त्रिकुटी छे, एम भुरकुटी छे, हा। एम ई छे, ऊ छे। हा, हा। तम तयार कीदे छो भाई। कोनी कीदे। ऊ तयार कीदे छो, मग वेगळो छे। हावनी, हा। आ लार लार तो सांभळो बापू। हा। बापू एक पिंडे माई, हा। 3 महिना 21 दन। बराबर। So, so. हा। बापेर पिंडी माई, हा। 3 महिना 21 दन। हा। याडीर पेटेम 9 महिना। 9 दन। हा, 9 कच। हा। मा डायरी चूक बराबर। कसो काय? जायचं नाही। जा, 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 जा। मग, आता मी तो ये बात कळली, पण તમારે કામ છે. मा डायरी चूक वेगी। उघड काय? अरे बापेर पिंडी माई 3 महिना 21 दन। हा। याडीर पेटे माई। 9 महिना 9 दन। बरोबर छे। हा। म्हणजे 9 महिना दन बालबच्चा बच। बच। ये हवे शेत खात्री छे। हा। पण काई काई बालबच्चा 7 महिना वेजार वर 2 महिना कधी बचा। हा, नाही, हो कधी। 7 महिना बालबच्चा वे म्हणजे। हा। पण वर 2 महिना कोण भरन दाबी? कोण भरन? म्हणजे खेळ बरोबर छे। हावनी, हा। दुसरी बात, मन मोठपण वाटे छे। हा। मन? मोठपण छे। मन मोठपण छे। हा। म छू तो संसार तयार करू छू। बराबर। म छू तो? सच्चा बरोबर छे। वच। हा। ई शेर मारे कळरो छे। हावनी, हा। पण ये आंग देखो तम होटो फरक। काई? मगर बाप एक संसार बतान चलो जाऊं। हा, हा, हा। चार चौघात बसारे गोष्ट सांगाव खरी। खरी, खरी। अरे बिन बापाचा लेकरू जन्मला तवा माय नव्हती घरी। घरी। वही बालबच्चा बतान चलो जाऊं छू। हा, हा। शेवटी भजन छे मारो। बराबर। हिरा रे खाली ना हो लागू। मालके सोई छिचार बेन हानु सेन भरम छे। हा। मनक्या सोई छिचार बेन। सेन मालम छे। सेन मालम छे। हा, हा। पण बगर मनक्या छिचार बतान चलो। बराबर। कोण खेळ खेळत? हा, बराबर। खरी बाबे ना ओळखा तू। हिरा रे खाली ना ओळखा तू। आवाया करे छिचार बेन। हा। आणि देख आप छिचार कोण है। देख। जना कुंती कुंवार वेगी ती। जना थोडी घणी किदी ती। जना घणी घर लाय। हा। वनवासेती रावणा घरती सीतान घर लाय। घर लाय। हा। पण घर लातू लातू धोबी वात कियो। हा। मी का रामासारखा हाव का? हा, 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 हा। मी असा हाव का? हा, हा। ही रामार पेटेम शंका वेगी। बराबर। डबल वनवास दिनो। वनवास दिनो। कोण? राम। सीतान वनवास दिनो। हा। राम दिनो ने। जना छज्जा लगाई वन। हा, बराबर। आणि कतरा साल जंगलेम रहो? 14 साल। पण 14 सालेम छज्जा कतरा वेनचा? दी तो वेनच आहे। कमीत कमी दी। हा नी। ठाले जायनी घरे। हा, हा, हा। पण देख आपले वर वनवास काय गयो। काय गयो? 14 साल सीता रामे कना। कोई वेदे वनवासेना। एकही छज्जा वय कोनी। हा, हा। आणि सीता जरा एवढी वशिष्ठ ऋषी कन चलगी। हा नी। वो तर चलगी। चलगी। आणि हा? सीता तो धोयेन छ। धोयेन छ। राम तो घरेन छ। अयोध्याम छ। हा वा। गडी भरे मा बीजी। कारण ये बात घरे मत लगाडो और खेळ वेगळो छ। हा नी, हा नी। राम घर छ। हा। सीता वनवासेम छ। वनवासेम छ। वो छज्जा वेर गरज छ। काहीच काम छेनी। पण वो तर हा नी। कुश तयार व्यो। बराबर। कोण व्यो? हा नी। गडी भरे मा बीजी वेगे तू। आजी खेळ दे। काई छ? भुई कळतं तमेन भुई। हा। काटो तो। हा नी। धुळेर घर बणाव जो। बणाव छ। ओर इंडा कती छे। हा। ओर पिला कती छे। आळी वटाव छु। वटाव छु। आपणा साथे करी तात्काळ। हा। नाही काळ वेळ दया लागी। दया लागी। ई छ बरो खेळ। बराबर। भुई वेगी आळी वटातानी। राजा छेनी सुखर राणी। ओर घडी हरे बाबा। ये बात हमार ध्यान में नहीं। हा। हमार मने करायचा। हा, हा। आणि संत आखरी वनवासे आटा नागे मना मागे गेला ते तिची मुकला। हा, पण देवा। तार मने जर करीस केला तो मुर जाईस। हा, हा। ये खेळ केऊ कर। हा। हा। हा, हा। आपण मोदी खाली जाणार। हा। दुसरे काही गाया, दुसरे नाही। आपण कंट्रोल बदली जाय बडा। बराबर। कंट्रोल फुकटेर देरो दिन मोदी। हा, हा। जो फुकटेर खेळ छे। बराबर। ई जगी अनम्यान छे, आता जे चित्त छे, वरी छे। हा, हा। आपण मनेर करिया, जमेनी। काही फायदे छे जा, हा। आपण लोक बोर वेगे, हा। मग कोणता कोणता बकरी वेळ लो, हा। आजी महाराज बोले वाच। बराबर। कोणी काय? हा। आम काही मुकाबला वाला पण क्या? हा। छेनी। हा। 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 आणि मन काय ज्ञान मन कळे नाही। हा। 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 कारण की मग ज्ञान दी तवा निघणार पडतो। हा। हमेन ज्ञान म्हणजे हमेन पोती धिंगाणो किती हमार माते। हा, हा। हम येर ज्ञान देगे कोनी। हा। ई जीव काही करेन चाय। हा नी। ई जीव कसे नाय छे। बराबर। येर गणी छे हमाका। छेनी, छेनी। हमेन लोकरोज दुर्योधन काही किदो। हा। राम काही किदो। हा। ऊ ऋषी काही किदो। हा नी, हा, लोकरोज हमेन आवाज। अबे वजन 40,000 रुपया फुकट चल गे मार। फुकट काय? राम सीतार भजन बोलू किदो, राय ध्यान गोम। हा। पत्रिका दे। हा नी। मार छोरा भाई आदमी को। हा। चारी भाई में कोई को आए। बराबर। हा। हा। एक की वाया बाय कोनी। कोई जाय कोनी। हा नी? कोण आहे कोनी? हमार टांडे में लोग आए की नाही? बराबर। टांडे में लोग आए करत सब हमारे अच्छा। हा नी, हा। हा। बजरंग बली कमी पडस करून लोक केते ते नी। हा नी, हा। बजरंग बली खूप पडस कला। हा। मार छोरी वतन नागपुर शिकेल रे। हा। आता कारण लेगो कन नाना बाबू बिहार जसे की। हा। पण वरता आरंभ नागपूर 180 किलोमीटर, बाय बाय चल जाऊची। हा। बजरंग बली के नागो। हा। बेटा, हा। आंग वरतो तो कला, मग बंद कर देना। बराबर। हनुमान बोल कोनी आब। हा। पण मन के लागो, मोबाईल मध्ये के लागो, बोल के लागो। बराबर। अब हनुमान छोरा मोबाईल छे। हा। हनुमान ते ज्यादा वाटरो छे। बराबर। ये काळेर गरज छाप। हा, हा। अब बंद करो मारो बाप। हा, बराबर। तमे पटे तो तम बुझ वाचो करो, मन काई लेणो देणो छेनी। करण वर बदल कोचो। बराबर। फसा नाकी हमेन पोती नाकी वेगी मोती। फसा नाकी हमेन पोती नाकी भारी मोती। हारा नाकी हमेन पोती नाकी भारी मोती। जना से तुम भाटा फेंके। बात है की नी? हा। तर ये कसं नी? हा। नाम लखे कच नाम। नाम। राम नाम लखे कच। जना भाटा तरे कच। भाटा तरे कच। हा। बेन ठीक छ, मनक्या मनक्या लखे तो हरकत छेनी। वाचे तो काई? हा, हा। समुद्रेमा भाटा फेके। वा, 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 वा। वांदर राम नाम लखे। अरे भाई वा। आपण तो कॉलेज कच। हा। आणि वो तो गगन फेके। वो काव्येम लखे। हा। आपका पालो खारे छो। हा। वो काव्येम राम नाम लखे नी वो। हा, पण आपका पालो खारे छो। काई काम छे? हा, वो कॉलेज कच बजा। हा, नी, हा। खरे? हा। हम मर गए अधोगति, अरे भाई मोदी। समुद्रेमा भाटा फेके, वांदर राम नाम लखे, हम तारे। भक्कम बात छे। हा। हानू, हानू बराबर गीत बोला था नी? हा, नी रे। गोपीचंद रो राजा। जोग लियो गोपीचंद रो राजा, जोग लियो। हानू काचा नी? हा नी। हा, बी डेरी गीत काचा। काचा नी। गोपीचंद रो जान। बारस राणी, गोपीचंद रो जान बारस राणी। हा, मरेर पाळी छे नी। हा। मरेनी मनक्या। हा नी। आणि एक वर्ष 365 दन। बराबर। आणि बाईचं बारस। बारस। गणित बसायला देखो। हा। भारी जाय नी? हा। तीन तीन दन उठून तावेत मासो वाचो। हा। बारस बाई। हा। आणि एकच मनक्या। हा नी, हा। आणि डेरी गीत गाता गोपीचंद रो जान। बारस राणी, गोपीचंद रो जान बारस राणी। बारस राणी पण एकी कोनी जाणी। बराबर। तरी वाजत रे। हा, हा, हा। अरे? हा। अरे राजी हमें ना बोले राजी भाई मोदी। और हुए हुए एक से एक। कौरव कतरा भाई रे? 101। 100 भाई, एक छोरी। हा। 101। हा। कतरा दन में? 6-6 महिना दी हुए। सद्गुरुनाथ महाराज।